नाज़रीन जैसे कि मैं इस वक्त मौजूद हूँ सकरंड साइंस कॉलेज में, जहाँ SCL 4 cricket tournament का आज जो दूसरा मैच है, हमदर्द यूनाइटेड टीम और हैदरी क्लब की टीम से जो मैच खेला जा रहा है। हमदर्द ने पहले टॉस जीत कर जो बल्लेबाजी की और 20 ओवर में हमदर्द की टीम ने टारगेट जो दिया है 221 रन का हैदरी टीम को, और इस वक्त 20 ओवर मुकम्मल हो चुके हैं और हम यहाँ जो कमेंटेटर्स बैठे हुए, आइए कमेंटेटर्स के हवाले पूछते हैं, उनसे पूछते हैं कि वो इस मैच को किस तरह देख रहे हैं। तमामु दोस्तनि खे भलीकार था चऊं जेका हिते असां वटि असांखे सपोर्ट करण सां गॾु हिते पहुता आहिनि, वॾी महिरबानी संदसि। जैसे कि ये कमेंटेटर्स यहाँ पे मौजूद है, तो आइए उनसे बातचीत। जी अस्सलाम वालेकुम। वासलाम जी गनी भाई। ये आज के मैच के हवाले से आप क्या कहेंगे और कमेंटेटर्स के हवाले से क्या हो? गनी भाई, आज जो मैच इस वक्त खेला जा रहा है, सकरंड की दो बड़ी ज़बरदस्त टीमें आमने सामने हैं। हमदर्द यूनाइटेड जो कि हमारे सरपरस्त आला गुल मोहम्मद रिंद साहब, उनकी टीम है हमदर्द, तो जिन्होंने पहले बैटिंग करते हुए अपने मुकर्रर ओवर में 220 रन बनाए, 221 रन का टारगेट है, तो बहुत अच्छा टारगेट दिया है इन्होंने। फवाद जो कि गेस्ट प्लेयर हैं, उन्होंने बड़ी ज़बरदस्त इनिंग खेली है, 15 बालों पर 50 रन बनाए और ये एक अच्छा मुकाबला दोनों टीमों के दरमियान आज देखने को मिलेगा और बड़ा ही ज़बरदस्त आप देख रहे हैं टूर्नामेंट आपके सामने। ये सकरंड के नौजवानों के लिए एक बहुत बड़ा ज़बरदस्त कदम है हमारे मोहतरम गुल मोहम्मद रिंद साहब का कि सकरंड के नौजवानों के ऐसी ज़बरदस्त क्रिकेट में जो कि आप देख रहे हैं कि एक इंटरनेशनल लेवल पर क्रिकेट है, कलर क्रिकेट टूर्नामेंट, और जिस चीज़ की कमी थी वो कमी पूरी की है मोहतरम जनाब गुल मोहम्मद रिंद साहब ने। और मेहरबानी गनी मंगसी साहब, आप का भी मैं शुक्रिया अदा करता हूँ कि चाहे वो सियासी मैदान हो, चाहे वो कोई किसी भी मकातब फ़िक्र का प्रोग्राम हो, आप पेश कदम होते हैं। अल्लाह ताला आपको सेहत दे, आपको तंदरुस्ती दे, हमारा साथ अल्लाह ताला यूँ ही बना रखे। Thank you, bundle of thanks. जैसे कि मैं बिल्कुल इस वक्त क्रिकेट ग्राउंड में मौजूद हूं, जहां हमदर्द की टीम ने जो पहले टॉस जीतकर जो बल्लेबाजी की और हमदर्द की टीम ने भाई 20 ओवरों में जो उन्होंने 221 रन का टारगेट दिया हुआ है हैदरी की टीम को। अब जो है हैदरी की टीम जो है कुछ देर पे जो इस मैच में होगी। इस वक्त मैं बिल्कुल मौजूद हूँ यहाँ मैदान में मौजूद हूँ। आज सुबह जो टॉस हुई थी, सुबह जो कहा जा रहा था कि जो भी पहले जो भी टॉस जीतेगा तो जो भी बल्लेबाजी करेगा तो वो ही मैच जीत सकता है। तो बिल्कुल हम इस वक्त ग्राउंड में मौजूद है, हम आपको ग्राउंड भी दिखाएंगे कि इस वक्त जो मौसम है वो मौसम भी बिल्कुल साथ दे रहा है क्रिकेट के हवाले से। सुबह जो बारिश भी बताई गई थी, लेकिन बारिश का अभी तक कोई भी इम्कान नहीं है और इस वक्त मैं बिल्कुल क्रिकेट ग्राउंड जो ये पिच है, मैं इस वक्त पिच पे मौजूद हूँ। ये पिच आप देख रहे हैं, ये जो पिच है, पहले जो कहा जा रहा था आज सुबह भी कि जो भी यहाँ जो है बल्लेबाजी टॉस करेगा तो वो जो है, ये आप देख सकते हैं, ये बिल्कुल हमदर्द की तरफ से SCL 4 का जो आज दूसरा मैच है यहाँ पे खेला जा रहा है और हमदर्द की टीम ने पहले टॉस जीतकर जो बल्लेबाजी की, उसने 221 रन का जो टारगेट दिया हुआ है हैदरी टीम को। और ये मैं बिल्कुल इस वक्त पिच पे मौजूद हूँ और कहा जा रहा था, मैं कहा जा रहा था कि जो भी टीम जो है टॉस जीतेगी तो वो बल्लेबाजी करेगी और यकीनन यही फैसला साबित हो जाएगा कि जो भी ये SCL 4, ये अगर आप देख सकते हो, ये बिल्कुल उम्दा पिच है। अगर कोई भी टीम पहले टॉस जीत कर जो बल्लेबाजी करती है वो ही जो है वो मैच जीतती है। Against no only and wicketing and no batting last four runs against number 6 and Hamdard organization teams and 15 deliveries against now by 50 sixes, fours and coming now by match। ये जो हमदर्द ऑर्गेनाइजेशन के चेयरमैन और गुलमारन साहब की तरफ से जो SCL4 का आज जो यहाँ पे 6 टीमों पे जो मुश्तमिल क्रिकेट टूर्नामेंट लीग जो लगाई गई है, आज उसका दूसरा मैच है जो हमदर्द और हैदरी के टीम के। हमदर्द ने पहले टॉस जीत कर जो बल्लेबाजी की, उन्होंने 221 रन का टारगेट दिया हुआ है और इस वक्त जो ओनर हसाम खान रिंद भी मौजूद है यहाँ। हम उनसे भी बातचीत करेंगे कि वो इस मैच के हवाले से क्या कहेंगे। और धनी बश्क मौजूद है, इकबाल रिंद वो भी बिल्कुल मौजूद है। मैं एक बार फिर आपको बताता चलूं कि आज हमदर्द की टीम ने पहले टॉस जीतकर जो बल्लेबाजी की और 221 रन का टारगेट दिया हैदरी की टीम को। ओनर हसाम रिंद मौजूद है, आइए इनसे पूछते हैं मैच के हवाले से। सलाम अलैकुम सर, ये जो आज मैच हुआ है, हमदर्द की टीम ने जो 221 रन का टारगेट दिया, उसके हवाले से आप क्या कहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जैसे कि आप लोग देख रहे हैं, हमदर्द ने तो आज मतलब बाहि ॿारी छॾी आहे। ऐं त चइनि एतिरो सुठो खेलियसि माशाल्लाह सां ऐं जेको मूंखे उमेद हुई हिननि सां, हिननि उहो ई कयो, सुठो परफॉर्म कयो। जाम मूंखे ख़ुशी थी आहे हिननि खे ॾिसी एॾे जोश में ऐं माशाल्लाह सां इहे अॻियां बि सुठो खेॾंदा रहंदा, इंशाल्लाह फाइनल में बि वेंदा। ऐं ॾिठो वञे त 221 रन जो टारगेट तमामु बहितरीन बिग। बहितरीन टारगेट ॾिनो अथि। तव्हांखे उहा ई ॻाल्हि त चवां की हुननि वॾी महिनत कई आहे, जेतिरो हुननि सां थी सघियो हुननि कयो आहे। Thank you. धनी बिल्कुल सर, अॼु जे मैच जे हवाले सां। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरियां त असांखे वॾी ख़ुशी थी आहे, कल्ह जेको असांजे बानी मोहतरम जनाब गुल मोहम्मद रिंद साहिबु जेको इफ़्तिताह कयो आहे टूर्नामेंट जो, अॼु कल्ह खां वठी रांदि शुरू आहे। अॼु हमदर्द जी ऐं कोटिया जी रांदि आहे ऐं इनशा जेको हमदर्द आहे इनशा खटींदी, असांखे उमेद अलाह में आहे। ऐं छो त हीअ अॼु बाक़ाइदे सकरंड शहर वारा नौजवान जेके बि रांदि ॾिसण आया आहिनि ऐं ख़ुशियूं लहर वॾी सकरंड में पइजी वई आहे। ऐं माशाल्लाह हीअ जेको ओपन असांजे मर्कज़ी रहनुमा कई आहे गुल मोहम्मद रिंद साहिबु, असां सलाम पेश कयूं था हिनखे, छो त हीअ सकरंड जे लाइ हिकु वॾी ख़ुशी जी लहर आहे ऐं नौजवान नंढा वॾा सभु ॾिसो था हीअ पंहिंजो रांदि ॾिसण आया आहिनि। असां बि इन जे करे ॾिसण आया आहियूं ऐं इनशा अन क़रीब जेको फाइनल थींदो उन में बाक़ाइदे असांजो महिरबान महबूब लीडर गुल मोहम्मद रिंद साहिबु बाक़ाइदे वॾा इनाम ॾींदो ऐं इनशा असां पोइ उन सां गॾु हूंदासूं। महिरबानी गनी साहिबु तव्हांजी। हमदर्द यूनाइटेड अपने मुकर्रर ओवर में 220 रन बनाने में कामयाब हुई। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमामु भलो टोटल स्कोर ठहियो आहे ऐं फाइट थींदो ऐं लाज़मी आहे। पहिरीं इनिंग जॾहिं ग्रीन विकेट आहे, वाइट बॉल आहे, थोरी 15 बालों पर ॾुखे ई थींदी हिननि खे। बहरहाल मैच भलो थींदो, फाइटेड मैच आहे। महिरबानी। जैसे कि मैं सकरंड सेंस कॉलेज में जो मौजूद हूँ, जहाँ पे जो SCL4 का ये दूसरा मैच खेला जा रहा है, जो हमदर्द यूनाइटेड की टीम ने जो बड़ा बड़ा टारगेट दिया हुआ है हैदरी टीम को, जो 221 रन का है, ये तो नामुमकिन ही है क्योंकि मैच हमदर्द ही जीत जाएगा। हमदर्द की कवरेज भी बिल्कुल मौजूद। इसी के साथ में अब जो कुछ देर के बाद जो हैदरी की टीम बल्लेबाजी करने के लिए मैदान पे उतरेगी, इसी के साथ मैं लूँगा इजाज़त। अल्लाह निगहबान। और शोएब सोलंकी जो 13 बालों पर 18 रन।